सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। टाउटे तूफान केरल, महाराष्ट्र, गुजरात, गोवा में तबाही मचौला के बाद अब उत्तर भारत के तरफ बढ़ गेलक हे। उत्तर भारत में हरियाणा, पंजाब, हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान, दिल्ली में एकर असर देखल जा रहल हे। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तूफान पीड़ित क्षेत्र के करतन हवाई सर्वे। मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका हे कि राज्य के हर प्रखंड में खोलल जाए सामुदायिक रसोई। प्लाज्मा थेरेपी संक्रमण दूर करे में कारगर न है, ऐसा डॉक्टर कह रहा है। 24 घंटा में अपन देश में कोरोना संक्रमित के संख्या 2,57,928 मिलल है त 4,387 आदमी के मौत के भी खबर है। अपन राज्य बिहार में पिछलका 24 घंटा में कोरोना संक्रमित के संख्या 6,286 भेटायल, तब यहाँ रिकॉर्ड 24 घंटा में 111 आदमी के मौत के खबर है। उत्तर प्रदेश के बाढ़ नियंत्रण मंत्री विजय कश्यप के कोरोना से हो गए मौत। आज से राज्य के 1,454 अतिरिक्त प्राथमिक स्वास्थ्य केंद्र खोलल जाए, जकरा कोरोना के चलते मार्च महीना में बंद कर देवल गया है। सीबीएसई के 10वां के नतीजा अब जून महीना में न आ सकत। विजय माल्या के प्रॉपर्टी पर सुरक्षा कवच हटा लेल गेल, अब ओकर संपत्ति के आसानी से लीलाम करल जा सके है। टूल किट पर राजनीतिक दल में तकरार जारी है। सेंसेक्स 50,000 पर पहुंच गया, ये 2 महीना में सबला उपरे है। लगतरिये 10वां बेर बढ़ल डीजल और पेट्रोल के दाम। छत्तीसगढ़ में नक्सली कैलन आईईडी विस्फोट, जकरा में एगो कांस्टेबल के मौत हो गया। मुजफ्फरपुर में कैश वैन से 88 लाख रुपया लूट के कोशिश नाकाम कर दिलक बैंक के सिक्योरिटी गार्ड। पटना के जानल मानल हृदय डॉक्टर विशेषज्ञ डॉक्टर प्रभात कुमार के कोरोना से मौत हो गया, तब उन्हें दिल्ली के पद्मश्री डॉक्टर के अग्रवाल के भी कोरोना से मौत के खबर है। भारत पाकिस्तान सीमा पर एगो पाकिस्तानी घुसपैठ के जिंदा पकड़ल गेल, ओकरा 4 गो गोली लगल है, अस्पताल में ओकरा भर्ती कैल गेल है। इजराइल और हमास के बीच युद्ध जारी है। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन इजराइल और हमास के बीच जारी संघर्ष के रोके के अपील कैलका है। कोरोना से दुनिया भर में 33.9 लाख से बेसी लोग के मौत हो गया, तब अभी 16.36 करोड़ आदमी कोरोना संक्रमित हथन। सिंगापुर में आज से कोरोना के चलते स्कूल बंद कर देवल गए। गया जी में 24 घंटा में 145 कोरोना संक्रमित भेटैलन, 9 आदमी के पिछल का 24 घंटा में मौत के भी खबर है। गुरुआ में कोरोना पॉजिटिव के संख्या 0 हो गया है। बेलागंज से भी एको कोरोना पॉजिटिव मरीज भेटाए के खबर न है। आमस के बुधौल भी 10 लाख रुपया के डोडा लदल ट्रक समेत 2 गो तस्कर के पुलिस गिरफ्तार कैलक। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन के वरिष्ठ कवि यदुनंदन प्रसाद के होयल देहांत, सम्मेलन परिवार दिलक उनकरा श्रद्धांजलि। और अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड जाए से पहले मुंबई में आज जुटतन भारतीय क्रिकेट टीम के महिला और पुरुष खिलाड़ी। मैरी कॉम, अमित विकास दुबई एशियाई चैंपियनशिप टीम में शामिल कैल गेल है। पहलवान सुनील के लगल कोर्ट से झटका, अब उनका गिरफ्तारी एकदम से तय मानल जा रहा है। ताउते तूफान मुंबई के वानखेड़े स्टेडियम में मचौला तबाही, स्टेडियम के साइड स्क्रीन टूट के नीचे गिर पड़ा। मौसम विभाग सूचना दिलका है कि तूफान के असर उत्तर भारत में 1-2 दिन रह सका है, जकरा चलते पानी बरसत, हवा भी चलत। एने भी बदरी हे। छिटफुट पानी के अंदेशा जाहिर कैलक हे मौसम विभाग। मौसम के ई बदलाव से बचथिन। कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से घरे अयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। कोरोना वैक्सीन भी जितने जल्दी होवे लगाथिन। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।